Namaste devotees. It is a very auspicious day of Guru Purnima today. So, today let's listen to a very powerful Guru mantra. This mantra removes darkness from the life as well as mind, gives peace in the life, destroys negativity around the devotees, and shows the right path. So, don't forget to listen to this mantra today for complete 108 times each in the morning as well as evening. Om Gurudevaya Namaha. Now, let's listen to this powerful Guru Gayatri mantra. Before that, if you are new to the channel, subscribe the channel, press the nearby bell icon and select all option. ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। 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 ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।
ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे
वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि
तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।
ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ अङ्गिरोजाताय विद्महे वाचस्पतये धीमहि
तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ अंगिरो जाताय विद्महे वाचस्पतये धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।